श्री गणेशाय नमः। जगदम्बा नमोस्तुते। शैलपुत्री वाञ्छितार्थे वृषारूढा त्रिशूलधरां चन्द्रार्धकृतशेखरां गिरितनुजे यशस्विनी अक्षमालाकमण्डलीं श्रीकरपद्मशोभिते ब्रह्मचारिण्यनुत्तमां देवी श्रीब्रह्मचारिणी वरपिण्डजप्रवरारूढे चण्डकोपास्तकैर्युता प्रसादतनुते मह्यं चन्द्रघण्टेति नमोऽस्तुते। सुधा सम्पूर्णकलशां रुदिरालुप्तमेव च श्रीकरहस्तपद्मभ्यां देवी कूष्माण्ड नमोऽस्तुते। नित्यपद्माश्रितकरत्वये सिंहासनगतशोभिते शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता नमोऽस्तुते। चन्द्रहासोज्ज्वलहस्ते वरशार्दूलवाहने असुरसंहारे देवी श्रीकात्यायिनी नमोऽस्तुते। लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी जपकर्णापूरा नग्नस्थिता तैलाभ्यक्तशरीरिणी देवी कालरात्रि नमोऽस्तुते। श्वेतवृषे समारूढे श्वेताम्बरधरा शोभिते महादेव प्रमोदा देवी महागौरी नमोऽस्तुते। सिद्धगन्धर्वयक्षाद्यैः असुरैरमरैरपि सेव्यमाना सदा भूयात् सिद्धिदात्री नमोऽस्तुते। पूर्णेन्दूनिभां गौरीं मूलधारा संस्थिते प्रथमदुर्गां त्रिनेत्रं रत्नकिरीटशोभिते शीतलामृतवाहिनै शशाङ्कविमला शोभिते शैलायै शैलावासिन्यै शैलपुत्री नमोऽस्तुते। शिवमात्र्यै शिवरूपिणै शिवदायै शिवहृदासनायै शुक्लमालाम्बरायै शिवायै शैलपुत्री नमोऽस्तुते। शीलप्रदायिनै शिशुप्रियायै शितिकण्ठप्रियशाम्भवी शम्भुवनितायै शान्तायै शैलपुत्री नमोऽस्तुते। शतधृतिस्तुतायै शालिनी शिखिवाहनगर्भभृते शंसनीयचरित्रायै श्वेतवर्णे नमोऽस्तुते। शाम्यरूपशिवभाषिन्यै शमनस्वसृसम्मतायै शक्तिबिन्दुनिवासिपदेव्यै श्यामलायै नमोऽस्तुते। शत्रुशमनमार्गघ्न्यै श्रीशितिकण्ठमहाप्रिये शत्रुसम्मोहिपशर्वायै शत्रुघातिनै नमोऽस्तुते। शिष्टचारानुमोदिनी शीतगन्धा पुष्पादिमण्डिते शुभान्वितजनैर्लभ्यायै शुनासीरादिसुशोभिते शृङ्गाररञ्जिताङ्गायै शृङ्गारप्रियनिम्नग्नायै शोकनाशिपशोभनाङ्गी शौरिमायायै नमोऽस्तुते। शौनकादिमुनिस्तुत्यायै शेषशाय्याभिपूजिता शेषशायिपदोद्भवायै शेषरूपायै नमोऽस्तुते। शोषिता शेषकिल्बिषायै शाम्बरीरूपधारिणै शिवेतरघ्न्यै शक्तिहस्ते शृङ्खलायै नमोऽस्तुते। ब्रह्मचर्याश्रमापरायै ब्रह्मविद्यातरङ्गिणी ब्रह्माण्डकोटिव्याप्तायै ब्रह्मचारिणि नमोऽस्तुते। ब्रह्म ईश विष्णुरूपायै
बृहहत्यापहारिणी बालपीयूषरुचिशायै ब्रह्मचारिणि नमोऽस्तुते। ब्रह्मविद्या ब्रह्ममात्रे ब्राह्मणवेदावन्दिते ब्रह्मकर्मापरायणायै ब्रह्मचारिणि नमोऽस्तुते। बृहत्तुण्डायै ब्रह्मकलायै ब्रह्मकर्मपरायणायै ब्रह्मबोधिनि ब्रह्माणै ब्रह्मोद्भावायै नमोऽस्तुते। ब्रह्मरन्ध्रायै ब्रह्मयज्ञायै ब्रह्मशीर्ष ब्रह्मवादिनी नित्यब्रह्माण्डस्तुत्यायै ब्रह्मर्षिवन्दिपे नमोऽस्तुते। बन्धूकसुमनोरागिणी बिन्दुदर्पणप्रीतमानसा बगलामुखि स्वरूपिणी बिन्दुचक्रस्थिते नमोऽस्तुते। ब्रह्मदैश्वर्यवरसंशोभिते ब्रह्मज्ञानप्रदायिनी ब्रह्माण्डपालनायिकायै ब्रह्मतालप्रिये नमोऽस्तुते। ब्रह्मपञ्चमञ्चकशायिनी ब्रह्मादिविनुतावन्दिते ब्रह्मपुरस्थितायै ब्राह्मी ब्रह्मचारिणि नमोऽस्तुते। ब्रह्माण्डबहिरन्तस्थायै ब्रह्मकङ्कणसूत्रिणै ब्रह्मविष्णुशिवात्मिकायै ब्रह्मवादिनि नमोऽस्तुते। बालातपनीबांशुकायै दिव्यज्ञानसुशोभिते भालभानुभास्करतेज बृहस्पतिस्तुते नमोऽस्तुते। चन्द्रमण्डलमध्यस्थायै चन्द्रशेखरवल्लभे चन्द्रकोटिसुशीतलायै चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। चन्द्रकान्ते चन्द्रभगिनै चन्द्रकोटिनिभाननायै चन्द्रमकर्णकुण्डलायै चन्द्रिकायै नमोऽस्तुते। चन्द्रधात्रै चन्द्रमायै चन्द्रमण्डलदर्पणे चन्द्ररूपिणि चन्द्रचूडा चन्द्रहासिनि नमोऽस्तुते। चण्डमुण्डवधोद्यतायै चण्डिचेतनभैरवै चैतन्यघनगेहिन्यै देवी चामुण्डायै नमोऽस्तुते। चित्तरूपिणि चित्तस्थायै चित्तज्ञायै चक्रिणै चारुचम्पकमालिनै चित्सवरूपायै नमोऽस्तुते। चिन्तामणिगुणाधारायै चिन्तामणिविभूषणायै चित्तचिन्तामणिकृतालयायै चतुर्मुखै नमोऽस्तुते। चण्ड्यै चण्डमुण्डायै चर्चिता चण्डवेगिन्यै चिदानन्दस्वरूपिण्यै चञ्चलायै नमोऽस्तुते। चारुदन्तिचरित्रप्रदळे चित्रमालाविभूषितळे चित्रवस्त्रान्तै चारुदात्रै श्रीचकोर्ये नमोऽस्तुते। चण्डिलायै चारुगत्यै चारुचन्दनलिप्ताङ्गे चञ्चचामरविजितायै चारुमध्यायै नमोऽस्तुते। चक्रवाकस्तन्यै चिरप्रज्ञायै चम्पकपुष्पनिवासिनै चेतनायै चेतस्थानायै चक्रधारिणि नमोऽस्तुते। काश्मीरलिप्तवक्षोजायै कश्यपान्वयवर्धिनै केशवप्रियकोशलायै देवी कूष्माण्डिनी नमोऽस्तुते। कुलभूषायै क्लेशनाशिनै कौशिकागारवासिनै कुलाराध्याय कुलपुष्पाय कुलरतायै नमोऽस्तुते। कुमारिपूजनोद्यतायै केशवासक्तमानसै क्लेशसङ्घविनाशिनै कुठारवरदायै नमोऽस्तुते।
कुङ्कुमाभरणान्वितायै कोकिलस्वनाय कालगतै कालचक्रमनोभवायै कुलमार्गपरायणायै काश्मीरद्रवचर्चितायै कुङ्कुमारुणविग्रहरूपिणी कुलालिग्रहकन्यायै कुलाराध्यायै नमोऽस्तु ते कुशलाकृतिरूपायै कुररीगणसेवितायै कुक्षै कुलभूषायै कुलपुष्पायै नमोऽस्तु ते कुन्दपुष्पायै कुलकान्तयै कुङ्कुमानन्दसन्तोषायै कुम्बीनसविभूषायै कुलचूडामणि नमोऽस्तु ते कुशावर्तनिवासायै कुलकुण्डसमोल्लासायै कुण्डपुष्पपरायणायै कोशलाक्ष्यै नमोऽस्तु ते कौशिकप्रियकेशवानन्दकारिणै कुण्डगोलप्रपूजितायै केशवाराध्यहृदयायै काश्यप्यै नमोऽस्तु ते कुलकुण्डसमाकारायै केशिदैत्यनिषूदिनै कुण्डरुद्र्यै कुण्डसिद्ध्यै कुलेश्वर्यै नमोऽस्तु ते समये समाचारायै सदसद्ग्रन्थिभेदिन्यै सप्तकोटिमहामन्त्रात्मे श्रीस्कन्दमातायै नमोऽस्तु ते सगुणायै सर्वप्रदायिनै साक्षिण्यै सम्भ्रमायै सर्वचैतन्यरूपिणी सात्विकाय श्रीसौख्यायै नमोऽस्तु ते सूक्ष्मायै श्रीस्वधायै सुधाजलसमुद्ररूपिणी सर्वपातकवैरिनाशायै सत्यसङ्कल्पे नमोऽस्तु ते सत्यायै सत्यप्रदायिनै सन्तोषजननकारिणी समुद्रतनयाराध्यायै सामगानप्रिये नमोऽस्तु ते सत्यलोके सर्वमन्त्रमयी सत्यसङ्केतवासिन्यै सर्वसारसमन्वितायै सौभाग्यसुन्दरी नमोऽस्तु ते सावित्र्यै सर्वरूपायै संसारदुःखशमनिये सहस्रदलमध्यस्थायै स्वरभासिनै नमोऽस्तु ते सर्वेश्वर्यै सर्वमात्र्यै सर्वसिद्धिप्रवर्तिन्यै सर्वाधारसम्पत्प्रदायै सर्वरक्षणे नमोऽस्तु ते सर्वदुष्टप्रशमन्यै सर्वेप्सितफलप्रदायै सर्वसिद्धेश्वराराध्यायै सर्वमङ्गले नमोऽस्तु ते सुप्रभायै सर्वदुःखग्नि सच्चिदानन्दस्वरूपिणै सालिग्रामनिवासिनयै सङ्कल्परूपिणि नमोऽस्तु ते सर्वार्थसाधनकर्यै सद्गुणे सर्वसम्पज्जननी सर्वक्षोभणशक्तिरूपिणी सकलेष्टधाते नमोऽस्तु ते कार्तिकेयप्रपूजितायै कान्तिगम्याय कान्तिमयी केतकीभूषणानन्दायै कात्यायिन्यै नमोऽस्तु ते कर्तरूपकथं ब्रूमायै कथंकारविनिर्मुक्तळे कर्तृमये कार्तिकराध्ये कर्तृमात्रे नमोऽस्तु ते केतकीभरणान्वितायै कांस्यपात्रप्रभोजिन्यै कालचक्रमनोभावै कल्पान्तदहने नमोऽस्तु ते काशपुष्पप्रतीकाशायै काञ्चीनूपुरभूषाढ्ये कालमात्रे कालरतायै
कालघोरायै नमोऽस्तु ते कालपूज्ये कान्तारवासिनै काश्यपै काश्यपाराध्यायै कालनलसमप्रभायै कालसिद्धळे नमोऽस्तु ते कामकर्मणकारिणै काश्मीरचारतत्परळे काव्यमृतायै काकिनै कमलार्चितायै नमोऽस्तु ते कालकालिकायै कारणदायै कालागुरुप्रतर्पणायै कालचक्रभ्रमाकारयै कानानायै नमोऽस्तु ते कारुणिकामयै कामिल्यवासिनी कादम्बरिपानरतायै कामवन्द्यायै कमलायै कान्तायै नमोऽस्तु ते काम्बोजायै काञ्चिनदायै कांस्यै काञ्चनकारिणै कान्ताराश्रयायै कामभेद्यै काव्यवनितायै नमोऽस्तु ते कालसुन्दर्यै कालादायै कायस्थकामसन्दीप्त्यै करवीरपुष्पस्थितायै कात्यायिनी देवी नमोऽस्तु ते कालधात्र्यै कालज्ञायै कालदैत्यनिकृन्तिन्यै कालरूपिणि कालस्थायै श्रीकालरात्रि नमोऽस्तु ते काष्ठायै कालनस्थायै कुञ्जरेश्वरगामिन्यै कम्बुकण्ठैकरालाक्ष्यै कालरात्रि नमोऽस्तु ते ककारवर्णसर्वाङ्ग्यै कस्तूरीरसनीलाङ्ग्यै कमलप्रदायै कालकर्ण्यै कालरात्रि नमोऽस्तु ते कुण्डलिनी कल्पवर्यै कुञ्जिकायै कालभैरव्यै कुलेश्वर्यै कटकण्ठायै कालरात्रि नमोऽस्तु ते कुमुदकरायै करुणामयै क्रूरशयायै कर्मचारिणै कलिहृदे कलकृते देवी करन्दमायै नमोऽस्तु ते कुरकुल्लायै कुलाङ्गनायै कालरात्रिकपालिनी कल्पान्तमोपदनी घोषायै कामधेनवे नमोऽस्तु ते कामवन्द्यायै कामवनितायै कामकेलिविनोदिनै कामधामनिवासिनै कमनीयायै नमोऽस्तु ते कमलार्चितायै कनकप्राणायै कनकाचलसुशोभिते कनकप्रदायै कराल्यै कालरात्रि नमोऽस्तु ते क्षामोदर्यै कौमुदै कुमुदाकरायै कृपायै क्रूरशयायै कल्पचारिणी कालरात्रि नमोऽस्तु ते काश्मीरलिप्तवक्षोजायै काश्मीरद्रवचर्चिते कामार्तायै कुम्भकर्णै कालरात्रि नमोऽस्तु ते महागर्ताय महागुप्ताय महामाय श्रीशौर्यणी महाश्यामायै महेश्वर्यै महागौरी नमोऽस्तु ते महेन्द्री महालक्ष्म्यै महाकालै महाकन्निके महाकालै महाप्रज्ञायै महागौरी नमोऽस्तु ते महाभूतमहाभयविनाशिनी महामङ्गलदेवते महापथायै महाभाग्यायै महागौरी नमोऽस्तु ते मनचाञ्चल्यसंहर्त्यै महागगनाकाशरूपिणी मरकतश्याममनोज्ञायै मदहन्त्रे नमोऽस्तु ते मञ्जुमञ्जीरचरणायै मन्दारकुसुमार्चिते मञ्जुभाषिणी मनमोहिनै
मुद्रायै नमोऽस्तु ते। मधुकैटभसंहर्त्यै मानमानिनि मनस्विनै मन्दोदर्यै मृषणप्रिये मधुमत्यै नमोऽस्तु ते। मुकुन्दपदविक्रमायै मूलाधारचक्रसंस्थिते मणिपुरनिवासि मुग्धायै महिषारूढे नमोऽस्तु ते। मायतीतायै मृत्युञ्जयायै मधुसम्भूतमधुद्रवायै मधुजिह्वायै मनुप्रिये श्रीमातायै नमोऽस्तु ते। मायासंहाररूपिणै मायामन्त्रप्रसादिनी मायाविनोदिनै मलयान्वितळे नमोऽस्तु ते। मनोवैकल्यशमनिये मलयध्वजराजश्रीशोभिपे मुक्तामुक्तस्वरूपिणिये मधुमर्दिन्यै नमोऽस्तु ते। सिद्धिदायै सिद्धेश्वर्यै सिद्धमाम्बै योगिनी सिद्धविद्याधरार्चितायै सिद्धिधात्रे नमोऽस्तु ते। सिद्धाढ्यायै सिद्धसंहितायै स्थित्यै सिद्धपूजितायै सिद्धान्तगम्यसिद्धेशप्रिये स्थितिप्रदायै नमोऽस्तु ते। सिद्धिविद्यास्वरूपिणी सुन्दरकायै समस्तदैत्यासुरघातिन्यै सुधामयै सुधामूर्तै सुखदायै नमोऽस्तु ते। स्वाहयै स्वाहेशनेत्रे सुमुखे समनाधिकवर्जिते स्तुतिसुप्रीते सत्यवादिन्ये सुधास्वरूपे नमोऽस्तु ते। सामदाना सुखप्रदायै सर्वरोगप्रशमनयै सर्वज्ञत्वफलप्रदायायै सङ्कटहरणे नमोऽस्तु ते। सकुङ्कुमविलेपनायै सर्गादिकरणक्षमानिधि सर्वभावसुसंस्थितायै सदाचारयै नमोऽस्तु ते। सन्ध्यावन्दनसुप्रीतायै सन्मार्गकुलसञ्जीविन्यै सन्तसाधुसुपूजितायै सामर्थ्यरूपिणी नमोऽस्तु ते। सर्वज्ञानप्रदायिनै सुप्रीते सर्वदुरितदारिद्र्यविमोचिनी सर्वरोगप्रशमने देवी सिद्धिदात्रे नमोऽस्तु ते। समस्तभुवनब्रह्माण्डपालिनी सर्वकामफलप्रदायिनी सकलसार्वभौमस्वरूपिण्ये सन्तोषजननी नमोऽस्तु ते। सङ्कटहरणायै सामवेदिनै सदाचार सर्वमातृके सत्यज्ञानसत्त्वस्वरूपिण्ये सिद्धिदात्रे नमोऽस्तु ते।